तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन व्लॉग वीडियो में। कैसे हो आप सब, कमेंट करके बताहू संगवारी हो। आज हमन जात हन फेमस गांव में, जेन एक डायलॉग के वजह से बहुत फेमस है। डायलॉग का है बताओ, बता तो। माता है, तेरे हाथ में ऐसे ऐसे करी ऐसे। आप मन कमेंट करके बताना। माता। हाँ, इसने किस ना, नहीं मानो मैं वाला माता वाता, वो कोई माता है वो। तो आप मन ला कमेंट करके बताना है संगवारी हो, हमन कौन से गांव जात हन। डायलॉग देख के, मतलब सुन के आप मन समझ गए हो, बहुत फेमस डायलॉग रहिस हे। पूरा गांव ला, मतलब हमर छत्तीसगढ़ में फेमस करके रख दिस एक ठन डायलॉग हा। तब शीतला झुलवास में जात हन संगवारी हो हमन हा। रामायण वामायण तो अभी नहीं है, 26 को हवय। तो चलो बने रहो आप मन हा, मिलबो थोड़ा देर बाद में। पानी बहुत पदो संगवारी हो, पता नहीं कैसे होही ते, पानी के मारे बड़े परेशान हन हमन। तो चलो बने रहो। जात हन संगवारी हो, एदे सामान वामान मन ला जोरत हन चिखला में। कुछ दे डायरी ला, देना रे। पूरा वाट लगा देथे गुटखा खा के। चलो संगवारी हो, निकलत हन एदे। देखो संगवारी हो पानी ला। मोर भाई आहे बहुत दिन बाद। हाय बोल दे भाई। हाय। लाग भी नहीं होते भाई, मोर इतना खराब हो जाते। तो फाइनली हमन पहुंच गे रहेन संगवारी हो ग्राम उरकुरा। आप मन तो जानत हो, ये गांव हा बहुत फेमस होइस एक टाइम में एक झन माता के नाम से, और दूसरा धनेश भाई के नाम से अभी फेमस हेवे, जिन्हा अपन कॉमेडी के एल्बम वगैरह, मूवी वगैरह के माध्यम से, मतलब, यहाँ के नाम ला जोन हे रोशन करत हे। तो हमर मन के प्रोग्राम यहीं रहिस हे और माता सेवा में रहिस हे शीतला मंदिर में, तो हमन अभी शीतला मंदिर जात हन। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में। एतिक चटनी के कलर अलग हे संगवारी हो, मिक्स वाला जो है, लेकिन अच्छा है। समोसा बड़ दिन बाद। वो कहाँ है, चल दिस का? ये भी खा संगवारी हो एदे बेचारा। तो संगवारी हो, अभी हमर कार्यक्रम ला चालू है, बहुत लेट है, तो हमन ह अभी रील बनात हन एती बर। ये दे, मस्त है मौसम संगवारी हो। ओ कर ले डारा खांधा मन बस, लाइट वाइट मन बस बनात रहिस। यहाँ ना संगवारी हो, का बोलथे, बहुत सेवक मंडली हवे ना, त अभी बहुत टाइम लगत हे चालू होए में। अभी चे तीन मंडली हो गे, ओखर बाद एदे हमर मन के अब चालू होही। थोड़ा देर बाद में जाबो, अभी टाइम हेवे, 3 बजे चालू होही कहिके बुला डरे रहिस हेवे, लेकिन का बोलथे, टाइम लेथे संगवारी हो बहुत, त थोड़ा देर बाद में जाबो। ले, ले वो वीडियो बना। का वीडियो? जीजा। अच्छा। बौदल बुला धरी मोबाइल। केचली दीदी ये दे संगवारी हो। मैं कैमरा में धरो संगवारी हो। मैं कैमरा धरो। धर मोबाइल ला। उखर, उखर, उखर। कैसे बोलना है यार? हाथ फैलावा के कारण से। एती पूरा आवाज आ तो। आज ही पकड़ लेते हैं। कैसे करबे? दूर के नहीं आया जा रहा। हाँ, दूर के नहीं आया जा रहा। आना होते भी। ऐसे बनाओ। आना हो। अरे कुछ बोल, वही बस बोली, हम तो खड़े नहीं बोलते, इसे चुप। हाँ। कैसे वाला बनाओ? ऐसे सीधा सीधा। हाँ, हाँ। सीधा सीधा तीन चार जन आगे ऐसे बनाओ। का बोलूँ, मोला खुद समझ नहीं आया। धर्रा। सुन ना, ऐसे करहूँ तब बनही है, ऐसे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं लोकेश्वरी सेन आप सब ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। दिनांक 30 जुलाई को हमर ग्रुप जय महामाया बालिका निर्मल जस एवं मानस परिवार ग्राम आनंद धाम सगनी आवत हे धनोरा मा। जी हाँ, माता रानी के सुंदर जस एवं जगराता के आयोजन रखे गए संगवारी हो, जेकर आयोजक करता है, चल, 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 जेकर आयोजक करता है, बोल। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। निर्मल जस एवं मानस परिवार ग्राम आनंद धाम सगनी आवत हे पावन धाम धनोरा मा। जी हाँ, साई मंदिर। हो गया। जी हाँ, साई मंदिर धनोरा के तत्वाधान में हमर ए टूरी हाथ ला जोड़ा। चल, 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 चल। आधा, आधा से। अच्छा, हो गया। ले ना रे। हो गया। चल। जी हाँ, साई मंदिर धनोरा के तत्वाधान में हमर जस एवं जगराता के आयोजन रखे गए संगवारी हो, तो आप सब ला भी झारा झारा नेवता है, आप सब ला भी आना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और शीतला मंदिर में पहुँचते ही हमन मिलेन संगवारी हो बबा सन। ये तो आप मन चिन्हत हो बबा ला, कोई परिचय के मोहताज नहीं हवे। धनेश भैया सन पहली वीडियो बनात रहिस, अभी कुछ कारणवश नहीं बनाए शायद, तो मिल के बहुत अच्छा लगिस बबा साथ संगवारी हो। यहू मन सेवा मंडली में बैठे रहिस थोड़ा देर पहले। निर्मला जस परिवार। जाथन संगवारी हो दे। बहनी मन से निवेदन करूं कि जल्द से जल्द मंच में आए के कृपा करूं। चलो। बदली दिखा संगवारी हो कहा। दो दुकान में मांग नहीं थे। जोरदार ताली से स्वागत करूं हमारे बहनी मन के। ताली बजाए, कंजूसी मत करो। यूट्यूब में देख देख के सुनता आवत रहिसे कि हमर बहनी मन के कार्यक्रम कब देखे मिलही। आवाज। Hello, hello. Jayashree बहनी आगे संगवारी हो। हेलो। एकरे अगोरा रहिसे। हेलो। और मैं कैसे दिखा? हेलो। हेलो। अच्छा दिखा। हेलो। हेलो। नया लुक में आगे संगवारी हो। अच्छा दिखत हे। बिचारी अकेला ही से वे। का गाड़ी चला चला जाओ स्कूटी में। हो गई? तोर हो गई? चलो, माइक चेक कर। तोर हो गई? नहीं हो। Hello, hello. ओमन अउ खिंचाही कि कैसे? फोटोशूट चल रहा है गाइस। कुकुर। हट, मत, ज्यादा हटा दे विकास। दे दे इसको, दे दे भाई को, दे दे। राम राम। जय राम। चालू रहिसे? ठीक है जी। हाँ, हाँ, ठीक। चल ले आहूँ एक आदमी। तो आप ला कैसे लगत हे यहाँ? बहुत अच्छा लगा। मजा आ गया? ये दे भाई, ये दे भाई। जय, जय श्री राम, सब मजा। ए, हमर चोई बेटा। अरे। तो संगवारी हो, हमन प्रोग्राम देख के आ गे हन। ये देख, यहाँ जहाँ से गे रहेन वहीं आ गए। दुनिया गोल है। जहाँ से शुरू होता है वहीं से अंत होना पड़ता है। वो ग्रुप में ऐड करे तो किसी ग्रुप भी गोल है। अरे, वो ग्रुप वाले हो गे रहिस हवय। हाँ, हाँ। अउ हमर सन आज, का बोलथे, जयश्री दीदी आ रहिस संगवारी हो गाना गाए बर। त बहुत बहुत धन्यवाद आदरणीय दीदी ला। हाँ। बिचारी ह संगवारी हो, सहीच में रियली बोलत हूँ, स्कूटी में आइस हवे। त मजाक नहीं करे हूँ। अकेला चलात अतेक दूर। अकेला चलात। रुक जाबे वो। रात हो गे संगवारी हो, तभो चारी। बोल ना कुछ, रुके उके बर बोल। Thank you कहीं बोला। बहुत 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 शुक्रिया दीदी। आशीर्वाद। जल्दी जल्दी बिहाव होय तोर, इसे कहा। दीदी, ये मत की, अभी नहीं होने। अभी टाइम है। तो संगवारी हो, आलू चना खाबो कहिके बैठे हन। नहीं, वो गिट्टी बोल्डर कथे। हाँ, ठीक। आज के वीडियो बना हन ए गांव में, याद रही संगवारी हो। धा, कौन से धा? धनुष के धा? DH। DH। Tapping वाले में। धनुष के धा, याद नहीं आती, बिल्कुल लड़की। ऐसे मतलब टैपिंग में देखते हैं। मोर चार्जिंग 10 परसेंट हो गे संगवारी हो। चलो, बहुत बहुत धन्यवाद आप मन हा अतेक देर ले ब्लॉग में बने रहे हो तेकर सेती। हृदय से आभार। ठीक तो।